देखो थे, दन बेपार सड़ियो न अजे तक हुता। उठे कोनी। अरे उठो कोनी रे। आज नवे दन तो उठो के नी उठो? अरे भाभी, हुवा दो नी, आज कटे नवे दन है, आज कतरा दन है, दिवाली आडे हाल तो 17 दन पड़िया है। ए बाई जी, आज तोने ठा कोनी। अरे आज तो नवो दन ही से। अरे आज करवा चौथ है, करवा चौथ। हैं? टेमा तो उठो नी पसे। ए भाभी, आ करवा चौथ वर कोई वे? ए बाई जी, करवा चौथ कोई कोई वे? करवा चौथ रो तो मोटो त्योहार है। थाने कोई ठा है, हाल तो थे तो कवारा हो। अरे भाभी, करवा चौथ कीदो कोई वेवे? कोई कोई वेवे, करवा चौथ तो वींद री लंबी उम्र वेवे। ए भाभी, वींद री लंबी उम्र वेवे, मैं कर दूं भाभी। अरे बाई जी, थोरे करा रो एकासनो कोनी है, थे हो कवारा, ओ कवारा एकासना नी करे, ए तो पण्योड़ी लुगायो करे न वींद री पूजा करे। हाँ, थोरे कोम रो कोनी, थे रेवा दो, थे नी करनो। अब उठ जाओ झटके, देखो टेम माथे में। हाँ भाभी, उठू। भाभी केवे के थोरे कोम री कोनी, करवा चौथ तो मैं ही करे न रेवूं, मैं ही मारा वणो री लंबी उम्र करूं। छोरी, उठ जा टेम माथे, रोटी बणाई दी जो, जा रोटी खाई ले। मम्मी, रोटी तो नी भावे, आज मारो पेट दुखी रियो है। ले माय जाई ने भावे जो कोई। छोरी, थारा मनपसंद आज गटो री सब्जी बणाई हूँ, जो रोटी खाई ले माय जाई ने। पेट तो वेजे ही हवळ। हाँ, मारे बाई जन खाई लूं मम्मी। ओ हुणो के मैं कोई केव रियो? अरे मैं थारे वास्ते करवा चौथ रो व्रत राख्यो। अरे मारी बाई घणो ही कियो, मम्मी के रोटी खाई ले, रोटी खाई ले, बढ़िया मारे मनपसंद गटो री सब्जी बणाई, तो ही मैं रोटी नी खादी। मैं के थारी लंबी उम्र करा वास्ते मैं एकासनो राखू री हूँ। ए, आ सोरी कटने गी रे, आवे कोनी रे अटे, कोई करे री है मारे? रखू, हाँ, जाऊँ, मारी मम्मी हेलो पाड़ी री मने। आई, आई मम्मी, आई। ए, मैं तो बसिया ने पाणी पावण गी थी। मारे रुकमो बाई आज रोटी नी खादी है। सासू जी केवे के मारी सोरी रुकमो रोटी नी खादी है, जो खाई लो कोनी। गटो री सब्जी आज तो घणी मस्त बणाई हूँ, मैं बणाई हूँ, दही नोके न बढ़िया। जाओ खाई लो। हाँ भाभी, मारो मन कोनी रोटी खावा रो। एन रोटी खावा रो को मन वे को, रोटी तो खाओ इसके, जाओ रोटी खाओ। बींदनी, ए बींदनी, अने रुकमो रे आज पेट दुखे जको के रोटी नी खाऊं। अरे तू वने फोन करीन मारा बेटा रे, आवतो थको थोड़ी पाणी पूड़ी लाई दी, अने पाणी पूड़ी घणी शौक है, जो पाणी पूड़ी देखी नी ना, धबड़ धबड़ खावा दूजे रोटी। हाँ सासू जी, केवू वा? हेलो, हुणो के? हाँ, हुणो, बोल तू। अरे मैं यूं केवती के सोरी बेन रोटी नी खादी के, जणा वास्ते थोड़ी पाणी पूड़ी लेने आईजो। हाँ, हाँ, लाई दूं। आई गयो बेटा घरे? हाँ माँ, आई गो। वा कटे रुकमो? देख, आ पाणी पूड़ी लेने आयो मैं ठेला में। हाँ, अटीस कटी बारे वे। रुकमो ए, ए रुकमो, अटी आ। कोई वे मम्मी? ओ था भाई पाणी पूड़ी लेने आयो, खाई ले थोड़ी। हाँ, आपे दोई बहन भी खाई लो। आज था भाभी रे तो एकासनो है, वा तो खावे कोनी, आप ही खाई लो। नी भाई, मने नी भावे पाणी पूड़ी, मैं नी खाऊं। ए भाई, हैं? पाणी पूड़ी नी भावे? क्यों? ए भाई, एड़ो कोई वी कोने? मारे कोई नी वियो। ए मारा बेटा, देख, आ सुबह री नी तो रोटी खादी, नी पाणी पीदो, अमे पाणी पूड़ी लाई, जो कोई केवे के नी खाऊं। ए भाई, मैं तो कहूँ, मने तो होश आवे, मारा सोरी कोई वेगो है, एड़ो पेट दुखी रियो। अरे, थू यूं नी वे, तो यूं कर के डॉक्टर ने बुलाई दे। आवड़ी, आवड़ी रुकमो, अरे पाणी पूड़ी रे हाथे मैं समोसो लेने आयो, कसोरी लेने आयो, थने भावे जो खाई ले आवड़ी। भाई, मैं कह रही, मने कोई नी भावे, आज मैं नी खाऊं। तो सोरी थारे वियो कोई, थारे कोई दुखे मने बता, पेट दुखे, के माथो दुखे, कोई दुखे बता। हाँ भाई, मारे थोड़ो थोड़ो पेट दुखी रियो। पेट दुखे तो हाल सब कोन हाल। हाँ, मां अतरो हाले नी हाली, मारे पेट दुखी रियो, मैं नी हालूं सब कोन। हाँ, नी हाली जे तू यूं कर जा, डॉक्टर ने घरे से बुलाई दे, लाई तो पीस लाई, बीजो कोई लाई, बुलाई दे, घर बुलाई दे। अरे डॉक्टर नंबर तो मां कने नी भाई, देखो नी, मैं अन्ने कने वईला। हाँ, मने याद है, डॉक्टर नंबर तो मां कने है, मैं फोन लगाऊं, रुक। मम्मी, डॉक्टर ने बुलावा रो कोम कोनी, मैं वी जाऊं, ठीक वी जाऊं। सोरी, थू बोल बोली ऊभी रे। हेलो, डॉक्टर साहब बोलो। हाँ, मैं डॉक्टर साहब बोलूं, बोलो थे। ए डॉक्टर साहब, मारी सोरी आ हवेर की रोटी नी खादी, पाणी नी पीदो, ने पेट घणो दुखी रियो, आईजो झट दे कोनी। अरे हॉस्पिटल लाई दो, वटे आवा री अतरी टाइम कोनी। अरे डॉक्टर साहब, थोड़ी फीस ले लीजो, अटे आवा रो किराया ले लीजो, बाकी अटीस आवो, अनु हाले ने वटे नी आवीजे, अनु घणो पेट दुखी रियो है। हाँ, हाँ, आऊं, 1000 रुपयो लागेला। ए डॉक्टर साहब, लागे तो मैं दे दूं। अरे मारी सोरी को 1000 रुपयो होतो कोनी, थे आई जाओ। हाँ, तो आऊ रियो। बेटा, होश मत कर, डॉक्टर आवते सही अमार इलाज करे ने अमार पसे थने तैयार करे, हाँ। मम्मी, मैं वे जाऊं ठीक, डॉक्टर को काम है। तो बोलिस मती। हाँ, पेट दुखे ने माथो दुखे ने तो केवीजे कोनी। हाँ, जो ठीक वे जो ठीक करे री है। आवा दे डॉक्टर ने। दासा, मैं आई गयो, कनो इलाज करनो? ए दासा, थोरी तबीयत ठीक कोनी? ए भाई, दासा तो तबीयत ठीक ही से, मारे तो कोई नी बगड़ियो, और मारी सोरी रो पेट घणो दुखे, जानो देखो। आवो अटना हाथ देखूं। अरे मने तो तबीयत ठीक लाग री है, तंदुरुस्त लाग री है ने, कोई नी वियो ना तो। अरे डॉक्टर साहब, थे बरोबर देखो, कोई नी किकर वियो। अरे मारी सोरी रो पेट दुखे जा, रोटी नी खादी, पाणी तका तक नी पीदो ने, अतरो पेट दुखी रियो है। अरे दासा, पेट दुखतो हो तो सेरो तो एकदम खिलियोड़ो है, पेट किकर दुखे? मने तो नी लागे ना पेट दुखी रियो है। अरे डॉक्टर साहब, मने लागे रियो थे बरोबर डॉक्टर कोनी हो, अनो इलाज नी कर सको तो थे बरोबर डॉक्टर कोनी हो। अरे दासा, बरोबर डॉक्टर की कने डिग्री कीधोड़ी हो, डिग्री, सरकारी नौकरी यूं नी देवे। हाँ तो मैं गोली लिखे ने देऊँ, रोटी खवाड़े ने गोली दे दीजो। तो सा लाओ 20,000 रुपयो। हाँ, हाँ, डॉक्टर साहब दे दो, बेटो दे दे पीस, ऑनलाइन घाले रियो। डॉक्टर साहब, रुपया घालजे रे, 1000 रुपयो। हाँ, हाँ, मम्मी घालूं। बेटा, हमें थोड़ो बहुत फरक पड़ियो वे तो रोटी खाई ले ने गोली ले ले। अरे मम्मी, फरक नी पड़ियो, मारे दुखे घणो रियो, मने नी भाव री रोटी। अरे हेलो, हुणो के, अरे मैं के ओ आज थारे वास्ते करवा चौथ रो व्रत राख्यो, जको मैं बारना कीधा के मारे पेट दुखे, पेट दुखे, मैं रोटी नी खाधी, जको मारी मम्मी डॉक्टर ने बुलाया, डॉक्टर आईने चेक करीने गयो, तो ही मैं तो एकासनो तोड़ियो कोनी। मैं क्यो अब आज तो मैं थारी लंबी उम्र करनी ज रहूं, मैं रोटी नी खाऊं। हैं, घरा घणी कोशिश करे रिया, बाकी मैं रोटी नी खाऊं, मैं थारी लंबी उम्र वास्ते एकासनो राख्योड़ो है। हाँ, मैं रखूं, मारे कनी ठा पड़ जाई। ए, आज तो मैं रोटी खाऊं कोनी, अणो लंबी उम्र करनी ज रहूं। हैं, के भाभी केवे के थे कनो एकासनो करो, मैं तो एकासनो करूं, मारी है भगवान की कृपा। ए, कोई करूं, सोरी रोटी नी खावे न पेट हुलो नी वियो, मारे तो कोई मन ही नी लागे। आ बींदणी को ठा कोई करे। बींदणी, ए बींदणी। कोई वे सासू जी, बुलाया? हाँ बींदणी, थू कोई करे री है? अरे सासू जी, कोई कोई करूं, करवा चौथ री तैयारी करूं। थने ठा है, अबार शाम तो हो जाई, पछे खाणो वणावणो ने मारे हेंग थाली बीजी मैं तैयार करूं ने मारे कपड़ा हेंग सेट करे ने रखूं, झटाझट पछे होंज रे होरा पेरूं। अरे बींदणी, तू तो थारे तैयार वे न, मारे तो कोई जीव ही नी लागे, मारी सोरी रो पेट घणो दुखे। अरे मैं तो केवूं कोई तो करो रे, बताओ, मारी सोरी ने हाथों में गमाई ने बे जाओ, सुबह रो ही कोई अन्न रो आको पेट में नी घालियो, ने नी पाणी पीदो, अने तो अतरो पेट दुखे रियो है। अरे सासू जी, पेट दुखे तो केवता नी के डॉक्टर ने बुलायो ने डॉक्टर आयो ने डॉक्टर कोई केने गयो? बींदणी, डॉक्टर कोई केवे, डॉक्टर चेक कीधो, कोई नी दुखे अणोर तो। हैं, तो ठीक है, न कोई थोड़ो बहुत खावण में आई गयो वे तो गोली दे दीजो ने। जको सोरी ने कियो, जको के गोली तो मैं ले लूं, जको तो ही वने पेट है तो मने लागे फरक नी पड़ियो छे। सासू जी, नी पड़ियो तो मैं यूं कहूं के कोई भोपो जी वे न वणा ने बुलाई दो, डोरा डोंडा कराई दो, जो ठीक वे जाई। हाँ बींदणी, ओ काम तो मने याद आयो इस कोनी। हाँ भाई, कटे नजर टोकार वेगी वे, ने वण वास्ते पेट दुखतो वे, तो यूं करो के झाड़ो झपटो नकाऊं ने डोरा डोंडा कराऊं, जको ठीक वे जाए तो वे जाए भाई। बींदणी, तो यूं करो के मैं मारे सोरे ने लेन जाऊं, जको थोड़ो झाड़ो झपटो नकाई ने आऊं, हाँ। हाँ सासू, थे तो जाओ, मैं मारे घरो काम हमाल दूं, मारी तैयारी कर दूं, मैं हेंग कर दूं, थे जाओ। सोरे, ए सोरी, कटने गी? ला आव, ला हालो, झाड़ो झपटो नकाई ने आओ थारे। अरे मम्मी, नी नकाणो झाड़ो झपटो, मैं मां तैयार हूँ। तैयार है तो खा, रोटी खा। रोटी मने नी भावे री, मैं नी खाऊं। हाल बोल बोल, मां हाथे हाल जाओ। हाँ बाई जी, जाओ पा, पेट ठीक वे जाए बार। ए बाई जी री आज री दन इस देण वेणी थी, जको पेट दुखे, पेट दुखे करे। ए सब अजगा न अजी तक आया ही कोनी, घरे नी आया, ने सासू जी नी आया ने, हैं? अरे हेलो, हुणो कोनी, घरे कणे का आओ पछे? अरे आऊं, आऊं, रस्ता में हूँ। अरे झट आई जाओ, पछे पूजा री टेम वेगी है। हाँ, आई गयो, आई गयो। हमें तैयार तो वेगी, हमें थाली तैयार करूँ जार तो ये आवी से रस्ता में, पछे पूजा भी करो। मैं तैयार वेगी, थाली तैयार करने मेल दी न आया कोनी अजे। अरे सासू जी आएगा, कोई फरक पड़ियो बाई जी रे के? अरे बेटा, कटे फरक पड़ियो है, वे केवे के अने तो कोई कोनी एड़ो। अरे सासू जी, पेट दुखे तो अजमा री फाकी दे दो कोनी। हाँ, डॉक्टर तो घर में ही बैठा था, अति दूर कटे गया था अजमा री फाकी देवा। ए, कटे कोई, बस मैं तो मां तैयार वेती थी माय। ले रुकमा, अजमा री फाकी लाई। ए भाई, मने अजमा री फाकी नी भावे, मैं अजमाऊं, मने पूरी स्वाई ना, मने साड़े अजमाऊं, मैं अजमाऊं एक दोणो नी लूला। अरे हाँ, थे गूगल नु पूछो कोनी, के तो घणे ही बैठा बैठा गूगल, गूगल यूं कर, गूगल यूं कर, हैं? जणी यूं पूछो कोनी के मारे बहन रो पेट घणो दुखे जो काणो ठीक होई, जको बताई दे, पछे दवाई दे दो। हाँ, हमके बात की, गूगल ने पूछो जण वोइस बताईला। अगर बड़ा मैं तो एटी बहू, मैं तो माथा की पी वी आगी। हेलो गूगल, मारी बहन रो पेट घणो दुखे, आज सुबह रो ही कोई पाणी रोटी कोई नी खाधी, कणो ठीक वईला? आज है करवा चौथ, थारी बहन भी थारा जीजू रे वास्ते एकासनो राख्यो हुई। आज है करवा चौथ, थारी बहन भी थारा जीजू रे वास्ते एकासनो राख्यो हुई। आज जण वास्ते कोई नी खाधो हुई। सोरी, अटे आ। हैं? आज जणीस कोई नी खाधो, एकासनो राखे दिखे बेटी। ए हो सासू जी, आ मने हवेर थी पूछो तो बाई जी के मैं एकासनो राखूं कोई, मैं ना कियो थे एकासनो राखणो, थे तो कवारा हो छे। हालो झट, हमें पूजा टेम वेगी है। हाल, हाल, मोड़ो क्यों करे? लो, हुला उबा रो, थोड़ा मुळको नी, ई कोई मुंडो सडायोड़ो राखो। हाँ, हाँ, मुळकू री सूं। आज पूजा करी ने 12 महीना ही मने हरान करी ने तंग करी। एक दन रे वास्ते मुळको थारे वास्ते। कोई बोलिया थे my my? कोई नी बोली, मैं तो यूं केवूं, मैं तो मुळकू सूं हमें। अरे, अतरा को दोत बताओ, मुळका क्यों तो ये थोड़ी क्यों कि मैं अतरा दोत बार पूरा बार काढ दीजो। अरे, जीव ने देणी घणी, यूं नी राखणो, पूरा दोत नी बतावणा ने। हाँ, मुंडो भीजे तो हापुस आईस। बापड़ा, थारे करणो वे जो कर दे तू, चाल जटाजट हमें। अब वे गयो थारे हमें के? अरे उबा रो नी, हाल तो आरती करनी है ने। लो, मैं आरती करू री हूँ मैं। हे भगवान, एड़ी एड़ी सौत माता हदई मेहर करजो, ने मारा धणी री लंबी उम्र करजो, ने मारे घर में सुख संपत्ति राखजो। ले थारे वे गयो वे तो हालो नी सा। हाँ, हाँ, हालो, हमें एकासनो खोलो।